श क र शकर ब च त बचत ह स द हसद म द मदद क र म करम म ट न मटन ब ट न बटन अ म र अमर स म र समर ल ट क लटक भ ट क भटक स म द समाद अ स द असद क म ल कमल म ग र मगर। शुक्रिया।